तो महात्मा लिखे के आया वे सो जावसी रे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले रे एक बंधे जंजीर। आयो जके ने एक दिन सबने जावणो है। तो नरसी जी महाराज गुरु हा पींपो जी महाराज। पींपे जी महाराज रे परम धाम जावण रो टाइम आयो, तो मन में विचार करियो, नरसी है जको आपणो चेलो, आपणो शिष्य है, अर आपां ने तो परम धाम जावणो, लेकिन जाता करता बीने समझार तो जावां, बो तो माया रे मायने आंधो होयोड़ो अठे फिरे। नरसी महाराज जूनागढ़ रे मायने बी टाइम रे मायने के बहुत ही महान सेठ हा, 14 करोड़ री माया ही कने। हाँ, बी टाइम 14 करोड़ माया कासा हुवे। तो पींपो जी महाराज नरसी जी महाराज ने बुलाया और बुलार केवे, नरसी, मैं तो परम धाम जाऊं और तू आवे जणा तो आ सुई है जकी लेतो आईजो, बठे ही संतां रा चोळा सीड़ा, क्योंकि आगे चाहिए तो खरी। अब नरसी जी बा सुई हाथ में ले परान मन में विचार करियो के सुई अगर चालती जणा तो गुरु महाराज आपां ने थोड़ी बुला जाता, ए ले जाता। आ चालण वाली चीज तो है कोनी। नरसी जी महाराज के, हे गुरु महाराज, अगर सुई आप नहीं हाले तो माऊं सुई कियां हाले, थे आ जाओ जी, मने आणो पड़े, मैं किसी कोई सूटकेस लेर थोड़ी आऊं सागे जो भाई बीं में घाल ले आऊं। तो उण टाइम में पींपो जी महाराज केवे, नरसी तने ई बात रो ध्यान है ना के साथे सुई कोनी हाले? के ओ तो बस ध्यान है, सगळां ने ध्यान है के सागे तो कीं चाले कोनी। तो पींपो जी महाराज केवे, रे नरसी तने ई बात रो ध्यान है के सुई साथे हाले कोनी, जणा थां कने 14 करोड़ री माया है और ही तू माया भेळी करणे में लाग रियो, पछे ई माया रो काई बणाई? हाँ। तो केवे नी, समझदार ने तो इशारो ही घणो ही होवे। नरसी महाराज ने इतनी बात केवतां ही ज्ञान हो गयो। हाँ, और बा जितनी बीती माया ही ना, बा संतां ने, कबूतरां ने, गायां ने लुटावणी चालू कर दी। हाँ, तो माया भेळी करे नी जणा तो समय लागे, बाकी लुटावे जणा ज्यादा समय को लागे। नरसी महाराज धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे बा माया जकी पूरी लुटाई दी, एकदम कंगालपति हो गया। और देखो नरसी महाराज शंकर भगवान री सेवा में लागे, 12 साल शंकर भगवान की तपस्या करे तो डोकरो प्रसन्न और काई वरदान देवे नरसी महाराज ने। ए जी मैं तो शिविया शिव ने ध्यावूं, गणपत री आज्ञा पाऊं जी मैं। ओ शिविया शिव ने ध्यावूं, गणपत री आज्ञा पाऊं। मैं तो भांग धतूर ल्याऊं जी मैं। ओ भांग धतूरा ल्याऊं जी रे शिव जी के, शिव जी के मैं नाम मैं भांग धतूरा ल्याऊं, शिव जी के मैं चढ़ाऊं। अरे एक दिन, एक दिन प्रसन्न भये शिव राजा, वर मांग नरसी सारू काजा। एक दिन प्रसन्न भये शिव राजा, वर मांग नरसी सारू काजा। मने और कछु नहीं चाहिए जी, मने और कछु नहीं चाहिए जी रे, श्री राधे, श्री राधे कृष्ण मिलाइए, मने और कछु नहीं चाहिए, श्री राधे कृष्ण मिलाइए। हो धिन धिन हो बुद्धि तुम्हारी, नरसी बर मांग्यो अति भारी जी धिन। ऐसी बुद्धि औरन को आवे जी, ऐसी रे बुद्धि औरन को आवे जी रे, हरि भगतां, हरि भगतां रे मन भावे, ऐसी बुद्धि औरन को आवे, हरि भगतां रे मन भावे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। कहवे, मैं शिविया शिव ने ध्याऊं, गणपत री आज्ञा पाऊं, मैं भांग धतूरा ल्याऊं, शिव जी के भेंट चढ़ाऊं। चढ़ाऊं। शंकर भगवान की 12 साल तपस्या करी तो डोकरो परसण होया और नरसी महाराज ने के, बोल नरसी मांग, मैं थारे माथे परसण हूं। नरसी महाराज के, मने और कछु नहीं चाहिए, श्री राधे कृष्ण मिलाइए। मने माया मोया री कोई जरूरत नहीं है, मैं भगवान कृष्ण रा दर्शन चाहूं। तो उण टाइम में शंकर भगवान नरसी महाराज ने धन्यवाद देवे के वाह भाई नरसी, धन्य थारा मात पिता ने धन्य थारी भक्ति, बर तो बर ही मांग्यो है। धिन धिन हो बुद्धि तुम्हारी, नरसी बर मांग्यो अति भारी। ऐसी बुद्धि औरन को आवे तो हरि भगतां रे मन भावे। अगर ऐसी बुद्धि के भगत में आवे तो भगवान नेड़ो आवता टाइम नहीं लगावे। तो भगवान शंकर नरसी महाराज ने गोलोक ले गया और भगवान कृष्ण के मुलाकात करवाई। और केवे शास्त्र की बात है, नरसी जी महाराज भगवान कृष्ण कने एक महीनो रिया। एक महीनो रिया जणे एक दिन भगवान कृष्ण देख रे बोले, अरे नरसी, तू तो टाई परो जमी गयो, थारो मकान संभाल भाई। नरसी महाराज के, भगवान, म्हारे मकान में तो मैं आयो यो, मने तो अठे ठीक लागे। हाँ। भगवान के, नहीं नरसी, तने जावणो थारी जाग्या ही पड़ी। अगर म्हारे सारू कोई काम होवे ना, तो ओ म्हारो एड्रेस ली जा, ये एड्रेस माथे कागज लिख दे, थारो कोई भी काम होई जको मैं कर देऊं। तो भगवान आपरो एड्रेस काई दियो, मिले सांवरसा सेठ, मुकाम पोस्ट द्वारका धाम। ओ ले नरसी, ओ कागज ले जा, कोई भी आवश्यकता पड़े तो एड्रेस माथे कागज लिख दे, थारो कोई भी कार्य हो जको मैं सिद्ध कर दूं। अब नरसी महाराज वो भगवान रो एड्रेस ले लियो और पाछा जूनागढ़ आ जावे, भगवा वस्त्र धारण कर लेवे रे बेटा राम जी री माला। अरे सा। तो अठीने एक दिन चार मठधारी साधु कने 740 रुपया राजाशाही लेड़ा। हाँ, और बे के चार धाम री यात्रा रवाना हुया। आपणा तो देखेड़ा कोनी, लेकिन बडेरिया केवे राजाशाही रुपया में वजन होतो। अबे बा रुपया री पोटली जकी संतां अदल बदल करे, बा रुपया ना रगड़का लाग लाग संतां रे माथा जका के ढोलक आळा पिंदळ जियां हो गया। हाँ। जणा एक संत देखर बोल्या, क्यों संतां, आ रकम में जकी साथे आपां पार पड़े कोनी, इयां चार धाम री यात्रा आपां हुए कोनी। बोले, जणा काई करां? के आपां यान करां, कोई सेठ साहूकार देख और आ 700 रुपया री हुंडी लिखा लेवां, और आगे आपणे जरूरत हुई जठे आपां ले लेवां। जियां अबार ओ एटीएम वाळो सिस्टम है ना, बी हिसाब पहले ही हुंडी वाळो सिस्टम हो। अठे कोई सेठ साहूकार होतो बी कने हुंडी लिखा लेता और आगे बीकी पेठ होती जठूं ले लेवता। तो बे इयान बात करता करता जूनागढ़ रे नजदीक आयगा। जूनागढ़ में बड़ता ही कोई आदमी मिल्यो, बीने पूछ्यो, रे भाई, अठे थारे कोई सेठ साहूकार है तो बता, म्हारे 700 रुपया री हुंडी लिखावणी है। हाँ। वो म्हारे मांगीलाल जी मजाक कियो, जो बा संतां ने कियो के संतां, म्हारे गांव रे मायने तो नरसी जी मोटा कोई सेठ कोनी। अर जो पहली सेठ नरसी जी मोटा ही हा, लेकिन बी टाइम रे मायने बे हुंडिया दुंडिया वाळो काम है जको बंद कर दियो, क्योंकि वां कने हुंडिया लिखण वाळो बे साधन ही को राख्यो। वो देख रे बोल्यो, म्हारे गांव रे मायने नरसी जी महाराज मोटा कोई सेठ कोनी। अर मोटा में फर्क है कि आजकल वो 1.5 रे मायने केवे हो, के आजकल मोटा ज्यादा पड़ लागी, अब थारी हुंडी लिखे के नहीं लिखे, बी बात रो मने ध्यान। अरे, अरे। तो बे चारूं संत जका चलाय परा नरसी जी री पोळ में गया, जाय परा सेठां सेठां आवाज लगाई। तो नरसी जी महाराज भगवा वस्त्र धारण करीड़ा और बारे आया, बोलो संतां। संत केवे, थां जियां रा तीन चार म्हे हां, म्हारे नरसी जी सेठां हूं काम है। क्योंकि बे भगवान देखे जण की तो कोई आपणा नहीं है। नरसी जी महाराज केवे, संतां, सेठ तो एक ऊपरलो है सांवरो और नरसी नाम म्हारो, किया करे? संत जका कियो, माफी चावां, म्हे थाने ई भेष में देख्या जण ओळख्या कोनी। म्हे सोच्यो सेठां ने तो धोळी धोती हुवे, धोळो कमीज हुवे। अबे संत केवे, सेठां, म्हे थां कने कोई काम आया। नरसी जी के, फरमाओ संतां, म्हारा सारू हुई तो जरूर सेवा देवां। बे संत केवे, म्हारे 700 रुपया री हुंडी लिखावणी है। नरसी जी महाराज एकदम साफ मना कर दियो, कियो संतां, पहली मैं जरूर हुंडी वालो काम करतो, लेकिन मैं आजकल बंद कर दियो और आपरे लिखावणी तो कठे और कठे लिखाओ। अब और कठे रो नाम लियो नी, जण बा लारे बो पूछ्यो जका आदमी वाली बात है कि वास्तव में हाले मोटो ज्यादा पड़न लाग्यो। हाँ, आपणी संतां री हुंडियां थोड़ी लिखे, वो तो बड़ो सेठ है। एक संत एक रे बोल्या, कियो थे तो चाहे काठी बंद कर दियो, लेकिन आ म्हाली तो थाने लिखणी पड़ी। अब कने ही सूरदास जी बैठा भूखा मरा, बे कियो रे नरसी क्यांरो केवे? बोले केवे पछे क्यांरो, 700 रुपया री हुंडी लिखणे रो केवे। सूरदास जी कियो लिख दियो, पछे आपां कीं खावां थोड़ी, दे दो मोड़ बेगा। अब सूरदास जी री मधुर बाणी सुणे और नरसी महाराज ने बा बात याद आई कि भगवान आपां ने कियो न कियो कोई काम पड़े जण एड्रेस माथे कागज लिख दे। आ संतां नो 700 रुपया राख लेवां रो, वो भगवान वालो एड्रेस जको आने पकड़ा देवां। भगवान जाणे रे संत जाणे। अब संतां नो 700 रुपया राख लेवे और संतां ने एड्रेस लिख दियो, मिले सांवरसा सेठ, मुकाम पोस्ट द्वारका धाम। और नीचे नरसी जी आपरा साइन कर लिया, बोलो संतां, द्वारका रे मायने सांवरसा सेठ कनो आ थारी रकम है जकी ले लिया। अबे चारों संत जका पाछा चार धाम री यात्रा रवाने हो गया। और अठीने नरसी जी वाली मंडली तांटा है, राजा साहब रुपया 700 हाथ आयड़ा, चौकीदार मालपुआ बणावे, झालर शंख बजावे। लेकिन नरसी जी महाराज ने बे खीर मालपुआ जका आछा नहीं लागे। क्यों कोनी लागे? के पैसा जका लोगां रा। तो नरसी जी महाराज देखो कियां तो भगवान करुणा करे और कियां आपणे बैठोड़ी राम सभा सुणे रे, काई बात है। अब बांध पगां में घूघरा रे हाथ लीवी करथाळ। के बांध पगां में घूघरा रे हाथ लीवी करथाळ। दीन बंधु किरतार ने ओ नरसी री ओ रे पुकार, म्हारा सांवरा गिरधारी। ओ तो नरसी री ओ रे पुकार, म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिखारो म्हारा सांवरा गिरधारी, सांवरा गिरधारी। मने एक ही है थारो आधार, म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी सिखारो म्हारा रे सांवरा गिरधारी, सांवरा गिरधारी, सांवरा गिरधारी। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। केवे, बांध पगां में घूघरा र हाथ लीवी करथाळ। करथाळ। दीन बंधु किरतार ने ओ नरसी रियो पुकार। पुकार है, पुकार। काई पुकार करे के म्हारी हुंडी सिखारो महाराज, म्हारा सांवरा गिरधारी। गिरधारी। हे भगवान, मैं बां संतां कनूं रुपया 700 राख लिया है और एड्रेस थारो लिख दियो है। हाँ, दे दियो है। और नरसी महाराज के भगवान, म्हारो तो एक छोटो सो काम है, संतां ने 700 रुपया देवणा, थे तो मोटा मोटा कई भगतां रा कार्य जका सिद्ध करिया, तो म्हाले भेळियां कीं टाळो थोड़ी करो। तो नरसी महाराज देखो भगवान ने काई केवे के पत्थरां की पेळाद की, थे धारियो नरसिंह अवतार। अब पत्थरां की पेलाद की, प्रभु धारियो नरसिंह अवतार। खंभ फाड़ हिरणाकुश मार्यो, उतार्यो भूमि को रे भार म्हारा सांवरा गिरधारी। उतार्यो भूमि को रे भार म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिखारो महाराज रे, सांवरा गिरधारी। ओ मन एक ही है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी। मन एक ही है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिखारो महाराज म्हारा सांवरा गिरधारी, म्हारा सांवरा गिरधारी, म्हारा सांवरा। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। नरसिंह जी महाराज केवे, कांई केवे? के पत्थरां की पेलाद की, प्रभु धारियो नरसिंह अवतार। अवतार। हिरणाकुश ने इत्ता वरदान हा, हिरणाकुश जको वरदान मांगणे में कमी को राखी नी, ब्रह्मा जी जका वरदान देणे में कमी को राखी। अरे, अरे। हिरणाकुश ने इत्ता वरदान हा के लोह मरे नी, लकड़ू मरे नी, माह मरे नी, 12 मरे नी, उगिये मरे नी, आंथे मरे नी, 12 महीना मरे, जत्ता हुवे जत्ता वरदान बीने पूरा। तो नरसिंह महाराज के भगवान थे बत्ता वरदानां रो पालन कर परार फेर भी बीं पाप रो अंत करियो। अर बठे नरसिंह रूप बणायो, म्हारे अठे रूप धूप कीं कोनी बणाते, सीधा साक जा परार संतां ने 700 रुपया दे दियो। पत्थरां की पेलाद की, प्रभु धारियो नरसिंह अवतार, खंभ फाड़ हिरणाकुश मार्यो, थे उतार्यो भूमि रो भार म्हारा सांवरा गिरधारी। और नरसिंह महाराज के भगवान, और भी थे कई भगतां रा इयां रा कठिन कठिन कार्य जका ने सिद्ध करिया, तो म्हाली भेळियां की टाळो थोड़ी करो। तो नरसिंह महाराज कांई केवे? बता दो। अब लूको र सूको खा गयो तू कर्माबाई रो खींच। खींच भाई खींच। के लूको र सूको खा गयो प्रभु कर्माबाई रो खींच। चीर बढ़ायो द्रौपद सुतां रो, कोई भरी रे सभा के बीच म्हारा सांवरा गिरधारी। थे तो भरी सभा के बीच म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिखारो महाराज म्हारा सांवरा गिरधारी। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी ने सिखारो महाराज म्हारा सांवरा गिरधारी, म्हारा सांवरा गिरधारी। बोलो सतगुरु दयाल की हो। नरसिंह महाराज केवे, कांई केवे? के लूको सूको खा गयो प्रभु कर्माबाई रो खींच। अरे चीर बढ़ायो द्रौपद सुतां रो, थे भरी सभा रे बीच। हे भगवान, म्हारे अठे ना तो कोई खींचड़ो खाणो है, अर ना कोई चीर बढ़ाणा है। सीधो सो काम है, संतां ने 700 रुपया देवणा है। और नरसिंह महाराज के भगवान तू इयां देखेलो कठे के नरसिंह कने माया घणी है, अब मैं माया वाले चक्कर में कोनी। हाँ। तो नरसिंह महाराज भगवान ने बतावे के सांवरा, म्हारे कने माया जकी आ बची है। कांई केवे है? के गोपी रे चंदन तूंबड़ा, प्रभु गले तुलसा रो हार। हर हर। अब गोपी रे चंदन तूंबड़ा रे गले तुलसा रो हार। साचो गेणू म्हारा सांवरा, आ ढोलक झांझ करताळ म्हारा सांवरा गिरधारी रे। आ ढोलक झांझ करताळ म्हारा सांवरा गिरधारी रे। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी शिकारो महाराज म्हारा सांवरा गिरधारी रे। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी रे। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी रे। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी ने शिकारो महाराज सांवरा गिरधारी रे। सांवरा गिरधारी रे, सांवरा गिरधारी रे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। नरसिंह जी महाराज केवे। कांई केवे? गोपी चंदन तूंबड़ा, प्रभु गले तुलसा रो हार। अरे। साचो गेणो म्हारा सांवरा, ढोलक र झांझर करताळ। हाँ, हे भगवान, म्हारे कन तो का ढोलक है, का झांझर है, का करताळ है। आं ने अगर जे अडाणे मेलूं तो मने कोई 700 रुपया देवे कोनी, क्योंकि राजा से 700 रुपया खासा हुवे। नरसिंह महाराज भगवान करुणा करे और अठीने बे चारों संत जका के चालता, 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 चालता द्वारका जी पूग जावे। अब द्वारका जी पूगे उण टेम में एक संत देख र बोल्या कि संतां, भूख आकरी लागी। दूजोड़ो के भूख तो लागी पण जेब में जोर कोनी। क्योंकि पैसा तो थोड़ा घणा आ जका गेले में बरतीज गया, अर बाकी रा नरसिंह ने हुंडी लिखा ली। अब दूजोड़ा संत केवे कीं कोनी, अब तो आपां द्वारका जी पूग्या और सौंसो सेठां मिलां, बाद में आपणी रकम लेवां, पछे नावा धोई कर परार भगवान रे भोग लगार पछे आपां भोजन करस्यां। तो द्वारका में बड़ता ही जियां मालगां में है ना, बागसरे में सत्यनारायण जी वाली दुकान, ये कोई पांच सात बारणां री मोटी दुकान है। अब बे चारों संत जका बी दुकान पर जाय परा, अर बो एड्रेस जको आगो करियो। हाँ, कियो सेठां, म्हाने थोड़ो एड्रेस समझो न, म्हारे आं सेठां मिलणो है। अब बे सेठ जका एड्रेस पढ़े, मिले सांवसा सेठ, मुकाम पोस्ट द्वारका धाम। मन में विचार करियो, द्वारका मांय आपां ने कासा टाइम में, ओ सेठ तो कोई और ही है, आपणे तो ध्यान में है कोनी। कियो संतां, म्हारे ध्यान में कोनी, थे आगे पूछो। अब आगली दुकान पर जार पूछे तो एड्रेस पढ़ता ही आ ई बात केवे, संतां थे आगे पूछो। अब आगे पूछो, आगे पूछो करता पूरी द्वारका रे मांयने फिर लिया, लेकिन सांवसा सेठ रो कोई पतो कोनी लागे। अब थाने ठा है, पूछे जठे के आगे पूछो, जणा संतां रो धीरे धीरे विश्वास जको टूटण लाग्यो। मन में विचार करियो तो आपणे साथ कोई छळ हुई है। भाई द्वारका में अगर सांवसा सेठ हुवे तो कोई न कोई तो थोड़ो घणो बतावे ना। हाँ। संत जका फिरता फिरता काया हो गया, क्योंकि रस्ते चालियोड़ा अर भूखा न्यारा, अर ऊपरों समाचार आवे के द्वारका में सांवसा सेठ है ही कोनी। अब संत जका उतो परा रेज गया, बैठ गया। धाप गया बावड़ा। हाँ। अठीने कोई मूलजी साथे आया, मन में विचार करियो रे संत बैठा रे, मोळा मोळा कियां बैठा, कांई बात है, पूछां तो खरी। हाँ। जणा आंतरो आवाज लगे, कियो संतां, इयां कियां बैठा हो मोळा मोळा, कांई बात है, नींद आवे कांई? हाँ। जणा संत जका हाथ झालो दियो, कियो कने आओ जणा बताऊं। अबे कने आया जण संतां कने बताण लगा, संतां कने आगे र पाछे बो एड्रेस हो। देखर बोलिया, थे म्हाने कीं सज्जन आदमी लागो और म्हे द्वारका रे मांयने कासा फिर लिया और आं सेठां रो कोई पतो बतायो कोनी, थे कीं ढंग ऊं लागो, तो म्हाने वो एड्रेस समझाओ तो म्हे सांवटा सेठां ऊं मिलणो है म्हाने। अबे बो एड्रेस पढ़ परार कियो, संतां थे फिरिया जका फालतू ही फिरिया और औरूं फिरो जका फालतू ही फिरो। सांवटा सेठ द्वारका रे मांयने है ही कोनी। बे एकदम साफ कह दियो। अब है ही कोनी रो नाम लेता टेम लाग्यो, एक संत तो बठे बेहोश होर पड़िया जको सुध बुद्धि भूल गया। अब दूजोड़ा संत है जका बांने बायरो घाले के संतां हिम्मत राखो, एक अठे किस कुणे आया, द्वारका बहुत लंबी चौड़ी है, अर आ कदी हुया करे, है ही कोनी कियां, है जरूर लेकिन आंने ध्यान कोनी, हिम्मत राखो। अब हिम्मत राखणी कोई सारे कोनी, रस्ते चालियोड़ा भूखा न्यारा, अर ऊपरूं ए समाचार आवे के द्वारका रे मांयने है ही कोनी। अरे। अबे चारूं संत जका नरसी जी ने गाळियां काढे, के रे नरसी, अगर तने 700 रुपया ही खावणा तो म्हाने एड्रेस कोई सारे रो दे तो म्हे गांव तो पाछा सोरा जांता, म्हां कने कोई भाड़ो नी, कोई किरायो नी। हाँ। तो अठीने के नी भगवान रे घरां देर है लेकिन अंधेर नहीं है। अरे सा कोनी। अब क्षीर सागर में पोढ़िया प्रभु जग के पालनहार। हार हारे। के क्षीर सागर में पोढ़िया रे जग के पालनहार। नरसी तणा बिलाप री, म्हारे कान पड़ी रे झनकार, म्हारा सांवरा गिरधारी। म्हारे कानां पड़ी रे आवाज, म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिखारो महाराज, म्हारा सांवरा गिरधारी। मन एक है थारो आधार, म्हारा सांवरा गिरधारी। मन एक है थारो आधार, म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिखारो महाराज, म्हारा सांवरा गिरधारी, म्हारा सांवरा गिरधारी। बोलो राम जी महाराज की जय हो। कहवे, क्षीर सागर में पोढ़िया प्रभु जग के पालनहार। अरे। नरसी तणा बिलाप री, म्हारे कान पड़ी आवाज। अरे। भगवान रे कानां आवाज पड़ता ही तो एकदम नींद रे मांयने उठ्या बबड़क रे। हाँ। तो भगवान एकदम चमकर उठ्या। तो उण टेम में देखो लक्ष्मी जी भगवान ने कांई कहवे है। बताओ तो ऐसा बड़ी ये बात है। ए जी रे सांवरिया कांई रे पड़ियो, ए चाकरी में तारे, वो सेवा मांयने निंद्रा में हरि किया किया। अरे सांवरा रे पड़ियो थारे, वो चाकरी में रे, अरे सेवा मांयने के निंद्रा में हरि किया। ए रे लक्ष्मी नहीं रे, आए लक्ष्मी नहीं रे। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। लक्ष्मी जी भगवान ने कहे कि हे भगवान, आप यां ने एकदम कियां उठिया, कांई बात है, म्हारी कोई चाकरी रे मांयने चूक है, कांई बात है? हाँ, भगवान के आपरी चाकरी में कोई चूक कोनी, म्हारा भगत है जका मने याद करियो, ये वास्ते हाथों हाथ मने ई टाइम हाजिर होणो पड़ी। हाँ। तो भगवान सांवटा सेठां रो रूप बणावे और 700 रुपया एक थैली रे मांयने घाल परा और देखो संतां काने रवाने हुए। अब पैर आंगर की पागड़ी, प्रभु कलम कान में घाल। के पैर आंगर की पागड़ी रे, कलम कान में घाल। सांवळ सा को रूप बणा कर ओ दौड़ पड़्यो रे गोपाल म्हारा सांवरा की लारे। ओ तो दौड़ पड़्यो रे गोपाल म्हारा सांवरा की लारे। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिंगारो महाराज म्हारा सांवरा की लारे। मन एक ही है थारो आधार म्हारा सांवरा की रे लारे। हो मन एक ही है थारो आधार म्हारा सांवरा की रे लारे। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी सिंगारो म्हारा सांवरा की रे लारे, सांवरा की रे लारे, सांवरा की रे लारे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की हो। केवे। कांई केवे? पैर आंगर की पागड़ी, प्रभु कलम कान में घाल। ओहो। सांवळ सा को रूप बणाकर दौड़ पड़्यो गोपाल। भगवान सांवळ सेठां रो रूप बणाई और वा रकम है जिकी साथे ले अर वा संतां कने हाजिर होया। आंतरू आवाज लगाई, कियो संतां जय गोपाल जी री। कियो जय गोपाल जी री है। लारे जूनागढ़ रे मांयने नरसिंह करी जय गोपाल जी री, रिप्या 700 ने ढाली मेल दी, अब म्हां कने कीं आणे जाणे कोनी। हाँ। भगवान के नेड़ा आया, कियो संतां प्रणाम। कियो कोई सूनो कुओ देख र बीं राळ थारा प्रणाम, म्हारे जरूरत कोनी कीं। भगवान विचार करियो, संत जका काठा काया वेड़ा, अब तो कने ही चालणो पड़ी। अब भगवान कने गया, जाय परा'र केवे के संतां, मैं सांवळ सेठ हूँ। अब सांवळ सेठ रो नाम लेता टेम लागी, बे बेहोश होयेड़ा जका के बाहूं पहली ऊभा होया। हाँ। अबे चारां ने चोखी तरह हिम्मत बंधगी के भाई सांवळ सेठ है जणा या तो पैसा लेर आयो है, और अगर ही पैसा नहीं लेर आयो तो अब जणा चारां आपां पैसा दी बिना जाण को द्यां, ने कोई दूसरो आज ही लारे हुई जको पैसा लेर। अबे चारूं संत जका जियां मरियोड़ी किसारी रे कीड़ियां कियां लूमे, बी हिसाब कई कड़ियां मुंह झालिया, कई पग पकड़िया, कई हाथ पकड़िया। अबे एक संत है जका देख र बोलिया, कियो सांवळ सेठ है जणो वो कागज पढ़ कीरो है? भगवान कियो संतां, थे म्हारा हाथ ही पकड़ लिया, पग ही पकड़ लिया, झूरो झाल लियो, और अब के कागज पढ़। म्हारा हाथ खुला छोड़ दो, मैं कागज अधेड़ूं, आंखें सामो करूं, जणा पढ़ूं, इयां कियां पढ़ीजे? एक संत देख र बोलिया, कियो हाथ होती रा खुला कीं कोनी छोड़णा, जके रो गांव में घर नहीं बगतावे ने वीरो कोई विश्वास वाली बात कोनी है। हाँ, आपां अगर इने ढीलो छोड़ां रो कागज लेर भाजी, पछे आपां कने कोई सबूत ही कोनी, आपां पूछां तो केरो पूछां, किने पूछां? कियो इरा हाथ हूथ खुला कीं कोनी छोड़णा, आपां मूं एक जणो फ्री हुई जियो, तीन जणा झूरो पकड़ लेवो। अब तीन संत है जका भगवान ने झूरो पकड़ लेवे रे, एक जणो वो कागज अधेड़ र आंखें सामो करियो, कियो ले पढ़। अब भगवान तो कागज पढ़ रिया है, बाने कांई पढ़नो, लेकिन बारे सामने पढ़नो जरूरी है, क्योंकि बे भगवान रे रूप में कोनी, सांवळ सेठ बण रिया। अब भगवान है जको बो संतां सामने कागज पढ़े, मिले सांवरा सेठ, मुकाम पोस्ट द्वारका धाम। और नीचे नरसी जी रा साइन देख परा'र कियो, संतां, कागजियो थे तो म्हारो ही है। संत काया वेड़ा कियो, थारो है ना, जणा दाम टेक 8 दिन साथ ही म्हाने फिरता न कोई घर बतावे न कोई गुवाड़ी बतावे ना। हाँ। तो भगवान तो पैसा देवण ने आया अर बां तो देणा हा। अरे। बा 700 रुपया री थैली है जिकी संतां रे मूंडा खाली कर दी, ओ ल्यो संतां, थारी रकम संभालो। अबे संत जका पैसा गिणे, खाता खाता पैसा गिणे, एकर पैसा कानी देखे, एकर भगवान कानी देखे, एकर पैसा कानी देखे, एकर भगवान कानी देखे। मन में विचार करियो, गांव में कांई ठा घर तो कोनी बतावे, पण इने कोई घड़ियो जणा बेमाता कोई बेलीवाड़े में घड़ियो, कितो फूटरो है। आपां पूरी दुनिया रे मांयने फिर लिया, लेकिन ई सांवरा सेठ जियांरो सेठ आपां तो आज ताईं देखी कोनी। के बेमाता कितो फूटरो बणायो। अब बांने या ध्यान कोनी के खुदो खुद भगवान तीन तिलोक री नाथ है। अबे संत जका पैसा गिणे और साथे साथे देखो भगवान रे रूप रो वर्णन करे और केवे। क्या करे का? के केसरिया रे पेचो बंध्यो रे जाणे चमके धूप। अब केसरिया रे पेचो बंध्यो रे जाणे चमके धूप। साधुड़ा दंग रे गया, बे देख्यो रे सांवळे सा रो रूप, म्हारा सांवरा गिरधारी। बे तो देख्यो सांवळे सा रो रूप, म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी स्वीकारो महाराज, म्हारा सांवरा गिरधारी। भाई वाह। मन एक है थारो आधार, म्हारा सांवरा गिरधारी। ओ मन एक है थारो आधार, म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी स्वीकारो महाराज, सांवरा गिरधारी, सांवरा गिरधारी, सांवरा। बोलो सियावर रामचंद्र भगवान की हो। केवे। काई केवे? केसरिया पेचो बंध्यो रे जाणे चमके धूप। धूप। अरे साधुड़ा दंग रे गया, बे देखियो सांवळ सा रो रूप। भगवान रो रूप देखियो, संत जका चकराईज गया, मन में विचार करियो, सेठ घणे देखिया, पण इयां रो सेठ आपां तो आज ताईं देखियो। अबे भगवान कियो, संतां थारी रकम संभाल ली? बोले संभाल ली। अब मैं जाऊं? संत के इयां पछे काई जाओ, अजे म्हे तो पैसा गिणने में लागेड़ा, आपां हता ही बात ही तो अबे ही करां। हाँ। अब एक संत जका देख र बोल्या कि सांवळ सा, थाने देखां जणा कासा मिनख ज्यूं लागो थे। पहली बात तो पूरी द्वारका रे मांयने फिर लिया, थारो कोई एड्रेस कोनी बतावे। अर सेठ इयां का लागो, ताकि गुवाड़ रे बीचे थारी दुकान होणी चाहिए, मोटो सारो बोर्ड लागेड़ो, ऊपर तो कोई संतां में फोड़ा कोनी पड़े, सीधा एड्रेस पढ़ परा मते आ जावे। भगवान केवे संतां, मैं काई मकान बणाऊं, काई दुकान बणाऊं, म्हारे तो फिरागिरी चलतो फिरतो ही धंधो है। आज अठे थे याद कर लिया ना, अठे थारा पैसा पुगाण आयो, कणे और कठे पैसा पुगाण, मैं तो फिरागिरी आलो ही रेवे जाना कर। अब संत एक बोल्या, चल बाबा तो ठीक है, लेकिन वो जको जूनागढ़ रे मांयने डोकरो हुंडिया लिखे, वो थारे काई लागे? तो भगवान बतावे संतां ने। काई बतावे? के आदि रे थाणो जूनागढ़ियो रे नगर द्वारका पेठ। अब आदि रे थाणो जूनागढ़ियो रे नगर द्वारका पेठ। अरे रे। मैं नरसी रो गुमास। सतो, वो नरसी है म्हारो ही सेठ म्हारा सांवरा गिरधारी। वो नरसी म्हारो ही सेठ म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी शिकारो महाराज म्हारा सांवरा गिरधारी। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा गिरधारी। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी शिकारो महाराज म्हारा सांवरा गिरधारी, म्हारा सांवरा गिरधारी। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। भगवान है जको संतां ने बतावे। कांई बतावे? के संतां, थे केवो गुवाड़ बीचे दुकान होणो चाहिए, मैं कांई दुकान करूं? म्हारे तो फेरागिरी वाळो धंधो है जको ज्यादा रेवे। आदि थाणो जूनागढ़ और नगर द्वारका पेठ। मने कणे जूनागढ़ जावणो पड़े, कणे द्वारका आवणो पड़े, कणे मां बीचे कठी और कठी जावणो पड़ जा। ए वास्ते मैं एक जगह धंधो नहीं कर सकूं, दुकान नहीं बणाई सकूं। आदि थाणो जूनागढ़ और नगर द्वारका पेठ। थे केवो ना के वो जूनागढ़ वाळो डोकरो कांई लागे? मैं नरसी रो गुमास्तो, वो नरसी है म्हारो सेठ। मैं वांको मुनीम हूँ और वे म्हारा सेठ है। थाने पैसा देणे में थोड़ो सो लेट हो गयो, ई वास्ते थे म्हारा सेठां ने जार कीजियो मती ना, म्हारे नौकरी रो सवाल है, मैं टींगर कियां पाळूं। इतनी बात है, भगवान संतां ने के परा और अंतर्ध्यान हो जावे। एक संत देख र बोलिया, रे कुण गियो? अबार तो बातां करतो। दूजोड़ो के आपणे बाप कठी जावणो, आपणे कांई करणो है? आपणे आपणा पीसा मतलब, आपणा पीसा आ गया, अब आपणे बाप कठी जावणो। अब वे चारों संत जका चौकीतरे द्वारका रे मांयने घूमे, क्यों पैसा कने आ के नहीं। हाँ। और पूरे दिन के पैसा बरत्या, शाम को रात बासो लियो जठे विचार करियो कि आपां टोटल मिलावां देखणे आज रो खर्चो कतो हुयो और लारे किता बच्या। अब बैठ परार पैसा गिणे तो रुपया पूरा 701, रुपया कम नहीं और पूरे दिन धाप र बरत्या। एक संत देख र बोलिया, रे कारण कांई, आपां पूरे दिन पैसा बरत्या, रामो रुपयो ही कम कोनी हुयो। पता ही है तो। दूजोड़ो कियो, बो केवो नी कियो, म्हारे सेठां ने किया मती ना, बो कठी खतावळ में ज्यादा घालियो और आपां गिणां जके टाइम बींका ने देखण लाग्या, आपणे कोई गिणती में फर्क रह गयो। क्या बड़ा बात हो तो सके, आपां तो पैसा गिणां जके टाइम एकर पैसा कानी देखां, एकर सेठ कानी देखां। अरे, अरे। अब दूसरे दिन वा ई बात, पूरे दिन पैसा बरत्या, शाम को बैठ गिण्या रुपया पूरा 700, क्योंकि भगवान री दियोड़ी माया जकी, हाँ, कम कोनी है, अगर बढ़े ही है। अबे 10-15 दिन रिया तो पाछी वा ई हालत होगी, कोई एक एक दो दो रूंगतो आवे, कोई पोटली में रुपयो कम हुए कोनी, बाहर वो बत्तो रो बत्तो लिए फिरे। मन में विचार करियो के आ पैसा मूं अटकी हळका हो जाता, खर्ची जाता, जणा तो आपां गांव सोरा चालता, जणा आपणे तो गांव बीर हुया जकी बात अठे होगी। हाँ। अर जे अठे आपां कोई कन बात कर देवां के कोई हुंडी दुंडी लिखाणे री, कोई देणे लेणे री, तो आगे ही बस ठीक है, नरसी जी रा हाइन करीड़ा जणा दो सोरा आपां ने मिल तो गया, कोई गांव रे मांयने घर ही कोनी बतावो, बापड़ो साहूकार आदमी हो जणा आपां ने आर दे गयो। अरे। अठे जे कोई ने दे दे तो पैसा डूबण वाळो अड़ंगो है। करां कोनी। हाँ। कियो जणा कांई करां, कियो आपां यान करां, दोरा सोरा हालां, जूनागढ़ हालां, और बीं डोकरे ने पूछां के आं पैसा रे मांयने कांई जादू है, म्हाने 10-15 दिन हो गया बरतां ने, एक रुपयो कम कोनी होवे। हाँ। तो वे चारों संत जका जूनागढ़ जावे और डील रे मांयने के होशियारी आकाश। तो नरसी जी आळे पोळ ऊं ज्यान किलोमीटर आंतर रिया नी जणा बारे बा चालणे की आवाज जकी नरसी जी आळे पोळ में आण लागी। पहले आपां खेत रुखाळता अर गाम में कोई सांडो पाडो बीर हूंतो जणिया लमसम ठा पड़ जातो के अब बीर हुयो आवे। बी हिसाबे नरसी महाराज ने बा आवाज आण लागी जणा बारे मुंडो काढ देखियो, आगे बे चारों संत सेमपुर रा ई आवे। नरसी महाराज ने देखता ही सीयो ताव चढ़ गयो, मन में विचार करियो के आपां तो बा 700 रुपया ने खा गया रे, संत पाछा फिर फिरार आ गया। अर अब आने जवाब कांई देवां? अब संत जका नरसी जी री पोळ में आया, आय परार कियो, सेठां जय गोपाल जी री कियो, जय गोपाल जी री। नरसी जी महाराज के म्हारे कने एक आनो ही कोनी, म्हारे तो सूरिया जका सगळा चाटपुट कर गया। हाँ। संत केवे, थांकन तो एक आनो ही कोनी, म्हाने दिन 15 हुया बरतां ने आमो एक आनो ही कम कोनी है। जण नरसी जी महाराज ने कीं विश्वास हुयो कि वास्तव में भगवान हाजिर है। अन पैसा दे दिया, जको इता राजी है। अबे बे संत जका नरसी महाराज ने केवे के नरसी, मैं धरती रे चारों कोणा में फिर लिया और मुनीम घणे देख्या, लेकिन थाणे जियांरो फूटरो मुनीम मैं तो आज ताईं देख्यो कोनी। नरसी जी के संतां, वो मुनीम नहीं हो। बोले कुण हो? वो भगवान तीन तिलोक की नाथ हो। संत के इत्ती मने ठा होती तो एकर मैं जूझ हाल लियो। मने ये ध्यान कोनी भगवान है। अगर भगवान री ठा होती नी तो मैं अठे पकड़ लिया होता। पण चलो तो ही ठीक है, थांकन हुंडी लिखाई जणे भगवान रा दर्शन करिया, भगवान रे हाथ लगायो, भगवान ऊं बात करी, नी म्हारे तो बा मोटोड़ो मठां रे मायने भक्ति करता ने उम्र बीत गई, कदी सपने रे मायने ही भगवान रा दर्शन को हुया नी। अबे संत जका विचार कर लियो, आपण मोटोड़ मठां में कीं कोनी है, ज्यों नरसी जी कने है। तो 700 रुपया तो बे पहला देर गया, भगवान दिया जका और 700 रुपया भी नरसी जी वाली मंडली में दे दिया और नरसी जी वाली मंडली रे साथे ही रल गया। अब देखो नरसी जी महाराज भगवान ने कांई केवे? क्या सा बड़ी बार? के बांध पगां में घूघरा रे गावे भक्ति गीत। भाई गीत। अब बांध पगां में घूघरा रे गावे भक्ति गीत। भगतां रो नौकर बण बैठो, बण बैठो रे म्हारो ही मीत म्हारा सांवरा रे सा रे। बण बैठो रे म्हारो ही मीत म्हारा सांवरा रे सा रे। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी स्वीकारो महाराज म्हारा सांवरा रे सा रे। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा रे सा रे। मन एक है थारो आधार म्हारा सांवरा रे सा रे। म्हारी हुंडी, म्हारी हुंडी, म्हारी हुंडी स्वीकारो महाराज रे सांवरा रे। म्हारा सांवरा रे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। नरसी जी भगवान ने केवे, भगवान, बांध पगां में घूघरा र गावे भक्ति गीत। गीत। अरे भगतां रो नौकर बण बैठ्यो, बण बैठ्यो म्हारो मीत म्हारा सांवरा गिरधारी। हे भगवान, थारी तो माया अपरंपार है, थे कठे तो नौकर बण जाओ और कठे सेठ बण जाओ। तो ई हिसाब तारे नरसी जी महाराज के, हाँ, भगवान नरसी जी महाराज री हुंडी हिकारी। और आज भी के नरसी जी महाराज कियो ने मन एक ही थारो आधार, एक आधार राखे तो भगवान आज भी के हाजिर है। अरे, अरे। तो नरसी जी महाराज के, हे भगवान, थारी तो माया जकी अपरंपार है। कांई कह दिखाड़ी? ए जी सांवरिया थारी माया रो आयो कोनी पार रे बनवारी थारे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की हो। कृष्ण कन्हैया लाल की। बोलो गंगे मैया की।